बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जी त असां अॼु मौजूदु आहियूं गवर्नमेंट डिग्री कॉलेज दौलतपुर जी केमिकल लैब में। ऐं असां साइंस जो जेको प्रोजेक्ट ते कमु पिया कयूं, साइंस जा जेके एक्सपेरिमेंट्स आहिनि फस्ट ईयर इंटर जा, उहे सिखण जे लाइ असां हिते मौजूदु आहियूं। ऐं अॼु असां पंहिंजे कोर्स जो सिलेबस जो एक्सपेरिमेंट नंबर 4 ऑब्जेक्ट नंबर 4 सिखंदासीं, जंहिंजो नालो आहे लिटमस पेपर टेस्ट। लिटमस पेपर टेस्ट जेकी आहे उन जे बारे में असां सिखंदासीं। त लिटमस पेपर टेस्ट अॼु असां एक्सपेरिमेंट नंबर 4 सिखंदासीं। ऐं उन लिटमस पेपर टेस्ट जे लाइ असांखे रिक्वायर्ड कहिड़ियूं शयूं आहिनि। सभ खां पहिरियां त असांखे रिक्वायर्ड कहिड़ियूं शयूं आहिनि। सभ खां पहिरियां बाबा असांखे लिटमस पेपर खपनि। हिकिड़ो लिटमस पेपर आहे रेड ऐं ॿियो आहे लिटमस पेपर ब्लू। उन खां पोइ असांखे 2 बीकर खपनि। ठीकु आहे, 2 बीकर हुजनि ऐं उन ॿिन्ही बीकर्स में असां सॉल्यूशन खणंदासीं। हिकिड़ो एसिड सॉल्यूशन खणंदासीं, ॿियो बेस। सभ खां पहिरियां असां चऊं था लिटमस पेपर टेस्ट आहे छा। लिटमस पेपर टेस्ट हिकु अहिड़ी टेस्ट आहे जंहिंमें असां इहो डिटरमाइन कंदा आहियूं, मालूम कंदा आहियूं त सॉल्यूशन तेज़ाब आहे या सॉल्यूशन असास आहे। यानी टू डिटरमाइन वेदर द सॉल्यूशन इज एसिडिक और बेसिक। सॉल्यूशन जेको आहे उहो तेज़ाब आहे या असास आहे, एसिड आहे या बेस आहे, इहो मालूम करण जे लाइ असां लिटमस पेपर टेस्ट कंदा आहियूं। इन सां गॾोगॾु मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो वञा त लिटमस पेपर टेस्ट में जेको लिटमस पेपर इस्तेमालु थींदो आहे उहो सेल्यूलोज़ जो ठहियलु हूंदो आहे। छा जो ठहियलु हूंदो आहे? सेल्यूलोज़, वुड सेल्यूलोज़। माना काठ में जेको सेल्यूलोज़ हूंदो आहे, सेल्यूलोज़ इज़ अ टाइप ऑफ कार्बोहाइड्रेट। त सेल्यूलोज़ जो ठहियलु हूंदो आहे। ऐं उन लिटमस पेपर में जेको आहे वीक एसिड ऐं वीक बेस जो सॉल्यूशन मिक्स हूंदो आहे। ऐं लिटमस पेपर कलर चेंज कंदो आहे, छाजे करे त हुनजो pH चेंज थी वेंदो आहे। त हाणे असां अचूं था ही जेके 2 बीकर्स आहिनि। हिकिड़े बीकर में तव्हां ॾिसो पिया हिकिड़ो सॉल्यूशन आहे सल्फ्यूरिक एसिड यानी तेज़ाब आहे, सिंपल। ॿियो आहे बेस, सोडियम हाइड्रोक्साइड असां बेस खयो आहे। हाणे असां टेस्ट कंदासीं त जेको आहे ही एसिड आहे या बेस। सभ खां पहिरियां असां अचूं था लिटमस पेपर खणूं था, असां रेड खणूं था। रेड लिटमस पेपर जेकर ब्लू थी थो वञे त उहो बेस हूंदो। लिटमस पेपर रेड खणो, उन सॉल्यूशन में डिप कयो, जेकर उहो ब्लू थी थो वञे त उहो बेस आहे। हाणे ॾिसूं था त हीउ कहिड़ो सॉल्यूशन आहे। तव्हां ॾिठो त हीउ सॉल्यूशन में जेको pH पेपर डिप करण खां पोइ ब्लू न थियो, दिस मीन्स घटि में घटि बेस न आहे। हाणे असां छा कंदासीं त हाणे असां ब्लू लिटमस पेपर खणूं था। ऐं ब्लू लिटमस पेपर जेकॾहिं ही रेड थी थो वञे त इहो छा आहे? एसिड आहे। तव्हां ॾिठो त जेको लिटमस